राम राम बेटा, राम राम है। अब मैं थाने सूरज रोटे गी कहानी सुणास्यूं। होली हूं बाद गे मां दीतवार आसी, तो बिंगी मैं थाने कहानी सुणास्यूं। थे ध्यान हूं सुण लेजो। तो दो माँ बेटी, दो माँ बेटी जको बांगे और कीं कोनी हो, बस बे दो रोटियां पो लेंती अर माँ बछड़ियां चरा ल्यांती। बे गाम गा कटाड़िया बछड़िया कोई गायां चरा ल्यांती, बा बेटी घरे रेंती। जो बा बेटी इयां कहे के बा माँ कहे, बेटा, तू इयां कर, आज मैं चरा के ल्याऊं बछड़िया, अर तू आपणा दो रोटियां पो लेई के दीतवार गा। जको कहे गुड़ गो रोटो, ऊपर घी, पाणी गो लोटो, थाली के मां घाल गे, अर आपां बरत खोलस्यां के सूरज गा, के सूरज रोटे का आपां बरत राखस्यां के। तो बे दोनों माँ बेटी बरतणी रेगी। अर बा बेटी घरे, बेटी तो दो रोटियां पो लिया मीठा, अर गुड़ घाल लियो, ऊपर घी घाल लियो, अर रोटियां पो गे अर मेल दिया। मेल दिया जण एक महाराज आयो। तो बा कहे, सूरज देवता, कद लागी तेरा परण राखण ने? अर तेरा परण करते करते थक गई, म्हाने तो ओ एक ही रोटो हाथ आवे, ओ ही म्हे तो खावां, कीं कोनी म्हारे कन तो। तो म्हाने के मिलेगो के म्हाने कोई फल कोनी मिल्यो के। तो आपके सूरज देवता तो आयो, बूढ़ो बामण बण गे भिखारी सो अर आ गयो के भाई मैं तो भूखो हूँ, मने रोटी दे दे। जणा बा कहे, भाई, मैं तो दो ही रोटियां पोए, आ थाने दे दूं तो म्हारे लड़ाई हो जी। के एक तो मैं बरत खोलस्यूं, अर मैं के रोटी जीमस्यूं, एक मेरी माँ खासी, मेरी माँ गेड़ी है टोगड़िया चराण ने। के मने तो तेरी माळ रोटियां मूं एक छोटी सी कोर तोड़ के दे दे, बीं हूं धाप ज्यूं मैं तो। के महाराज, रोटियों खांडो जी, के कीं कोनी बिगड़े, तू मने बा थोड़ी सी कोर दे दे के। तो बण तो आपके थाली में घाल गे, थोड़ी सी कोर तोड़ गे, अर वो गुड़ रो रोटो अर ऊपर घी अर पाणी को लोटो बिने दे दियो। दे दियो न वो तो खा गे अर पाणी पी गे अर कहे, रे तने राजा सिरसो बर मिले के। तो इयां कह गे, अर वो तो उठ गयो, अर बा माँ आई, आई जणा कह ल्या मेरो गुड़ गो रोटो, ऊपर घी, पाणी गो लोटो, अर कह मने ल्या के दे जो आपां बरत खोलां। जणा बा ल्याई घाल गे, पाणी गो लोटो ही ल्या दियो, वो गुड़ गो रोटो ही ल्या दियो, गुड़ ही ल्या दियो, घी घाल दियो। कह मेरी कोर खांडी क्यों है, मेरो सागी रोटो सागी कोर ल्या के दे। खांडी कोर को रोटो मैं क्यों खाऊं, मैं तो कोनी खाऊं। जको माँ तो बा बावली होगी, अर बिने कूट पीट गे अर घरूं काढ़ दींदी। घरूं काढ़ दी ना बा डरती निकल गई बापड़ी के ले भाई, क्यांगो ब्राह्मण आयो, अर वो गुड़ को रोटो खा गयो, माड़सी कोर खा गयो, जो मने तो माँ घरूं काढ़ दी, अब मैं किंगो सरनो लेस्यूं, कठे जाऊं? हे महाराज सूरज देवता, तेरा परण राखती ने घणा ही दिन गया, आज मैं तो घरूं ही निकल गई, अब के करूं? तो दिन छिपे ताई तो बैठी रही पेड़ के सारे नीचे, अर फेर लाग्यो डर जंगल में जागे, जणा आपके बा पेड़ के ऊपर चढ़ के पत्ता गै ओले लुक के बैठ। अर बा माँ फिरे बकती गलियां गा मां, मेरो गुड़ गो रोटो, साबत कोर कर दे मेरी, ऊपर घी पाणी गो लोटो, मेरे गुड़ गो रोटो सागी ल्या दे, बा इयां करती फिरे। दिन उग्यो न कहे सूरज देवता, अब मैं कठे जाऊं? घरे तो एक रोटियों पोंती बो खा लेती, अठे के खास्यूं? मैं तो तेरा घणा ही साल गया परण राखती ने, जका भगवान के घरूं आपके विष्णु भगवान तो बिने एक तो पींगियो भेज दियो चूरमे गो और पाणी को लोटो भेज दियो, बण खा लियो। खा गे दिन में तो नीचे उतर जे अर बरबटी खाबो करे, इने बिने फिरबो करे, रात ने पुठी पीपल के पेड़ पर चढ़ के बैठ जे। तो एक दिन राजा को लड़को अर शिकार खेलण आ गयो। शिकार खेलण आ गयो तो तिस लागी, भूख लागी, अर अब घरे क्यों पुगी जे के। जब ई पीपल के नीचे आ गे अर विश्राम करण लाग गया। के भाई, मने तो तिस लाग री है, तिस मरूं मैं तो, पाणी है तो पी लियो, कोई ल्याओ रे नौकरो कठी पाणी है तो के। के राजा साहब, किने देखां, किने पाणी दिसे ही कोनी, निजर में ही कोनी आवे। ऊपर ने देख्यो, जणा आपके पाणी आ गयो ऊपरिया, जणा के महाराज, ओ तो ऊपरिया पाणी आवे, भगवान इंद्र भगवान थारे भी पाणी भेज्यो है, पी लियो। बण आपकी पाणी पी लियो। के तो मने तो भूख और लाग री, अब मैं के खाऊं? जद बण आपके चूरमे को भोरो गेर दियो। चूरमे को भोरो गेर दियो न के भाई इतो तो मैं धापूं कोनी, मने तो बोळो सारो दे। न बण हाथ मांडियो, न हाथ मांडियो, बण पींडियो होगी मेल दियो। दो पींडिया आया दोनों माँ बेटियां का। तो बा माँ तो भटकती फिरे गलियां में बेरी होड़ी, अर बेटी आप आळो खा लियो, अर एक पींडियो बी राजा लड़के ने दे दियो। बण बो पींडियो खा लियो, बी इंग ऊपर कोई चीज है, ऊपर आपां ने कीं कोनी दिसे, पाणी आ गयो, चूरमे को पींडियो आ गयो, कोई न कोई हेठे है, के जाओ ढूंढ ग्या हो। सारे ढूंढिया, बिने कीं कोनी लादी। के महाराज, मने तो कीं कोनी लादे। के मन्ने जाण दे। बो चढ़्यो पत्तो पत्तो फिरोलता फिरोलता पत्ता का मां बैठी, तो सूरज गी अर बींगी किरण, एक इतनी सुंदर लड़की बैठी बींगा मां। के भाई तू कुण है, डाकण है, के शहरी है, कुण है, तैं कठूं घाल्यो चूरमो और कठूं दियो तैं पाणी? के ना डाकण ना शहरी, म्हे तो सूरज देवता की पूजा करती दो माँ बेटी। एक आयो महाराज बण गे, कोई बूढ़ो ब्राह्मण है, बण मेरी माँ के रोटिये की कोर खा दी। मेरे कनूं मांग्यो रोटियो, मेरलो मैं दियो कोनी, मां आळो दे दियो। माँ तो होगी पागल, मन्ने कूट पीट के घरूं काढ़ दी। अब माँ के ठा कठे भटकती फिरे, अर मैं तो भाई पेड़ को सरनो ले लियो। के तो ओ तने कुण दे, कठूं खावे तू? के भाई विष्णु भगवान ही भेजे, सूरज देवता ही मेरी खातर तो पींडियो भेज दे, पाणी को लोटो भेज दे, मैं पाणी पी ल्यूं, पींडियो खा ल्यूं, दरखत पर बैठी रहूं। तो के मैं तो तेरे सागे ब्याह करास्यूं। के ना महाराज, मेरे ना पीर ना सासरो, किंगो ही कोनी मेरे तो आसरो। मैं तो सूरज देवता के निमरती बैठी हूँ उठे, अर मने तो भगवान दे, अर मैं मेरो खा ल्यूं। थे राजा आदमी हो, थारो मेरो मेल कोनी, मैं थारे सागे शादी कोनी करूँ। के ना, तन्ने मेल को के लेणा है, मैं तन्ने ब्याह के ले छूं, तू उठे पेड़ पर बैठी है, मैं तन्ने राणी बणा के ले छूं। ले भाई, वो तो आला गिल्ला बांस कटा के ब्याह ली, ब्याह के घरे ले गयो। के राणियो, मैं राणी ले आऊं ब्याह के, जिने अच्छी तरिया बधार के घरे ले चालो म्हाने। जागे ही छह राणी, सातवीं बा उठ गई। उठ गई ना बा तो आपके जागे, अर आवे दीतवार, दीतवार की बा तो आपके दाणा ले ले हाथ में अर पाणी को भर ले लोटो, अर आपकी कहाणी सुण ले सूरज देवता की, अर बो पाणी डाल दे सूरज देवता ने, अर आपको परण राखे पूरो। तो बींगे तो 9वें महीने लड़को हो गयो। लड़को हो गयो ने बे राणी कह ले भाई, ओ तो ल्यायो जकी के 9वें महीने नानी हो गयो और आपणे कीं है कोनी, आपणी कदर घटगी, इंगी तो कदर बधगी। आपां कूकर ई राजा ने कहां, आपणी कुण पूछ करे के? तो राजा आयो, के राजा साहब रुको, के बात है? के एक बात सुण के जाओ म्हारी महल में, तो जाओ भले ही थारे। के बात है? के थारी राणी के ठा के जादू करे, अर आंगणे में बैठ जे, अर हाथ में ले ले कणक का दाणा अर पाणी को मेल ले लोटो, अर के ठा के मंत्र पढ़े, बोल के सुणावे कोनी, अर बा तो कोई जादू करे थारे पर के। के मेरे पर के जादू करे? कोई जादू कोनी करे। के ना, थे इयां करो, अब आओ नी, बिण टेम पर ना आइयो, टेम चुका के आइयो, थोड़ा पहला आइयो। अर कह आइयो पछूं जो थाने निशानी दिखालस्यां भी। तो राजा तो आपके बिण टेम आयो, बो घड़ी देख ली, बिण टेम आयो, तो बण जाणे भी ई टेम ही आवेगो राजा तो। अरे दूसरे दिन आपके बा डीकी डीकी भी राजा आगे उठ जाए तो फेर सुणो, फेर सुणो। तो राजा तो लेट आयो, लेट आयो, बा कह ले, वा ना आवे तो ना आओ, मैं तो मेरी कहाणी सुण ल्यूं। बा कहाणी सुणने बैठी, झोळिया में छोरो, हाथ में दाणा अर पाणी को लोटो। बा आपकी कहाणी सुणे के राणी के करे, बा बोली कोनी कई देर तो, कई देर बोली कोनी, आपकी कहाणी पूरी होगी नी। जद बा कहे, महाराज, मैं तो कीं कोनी करूं। बण गोडा नीचे ले लियो लोटो, दाणा जका भी लोटा के मांई घाल दिया। के महाराज, मैं तो कीं कोनी करूं के। के ना, गोडो चक तेरो, के तेरे गोडे नीचे के दाबे है ते। बा सोने की ईंट बणा दी सूरज भगवान। के राणी, आ कठूं ल्याई? के आ तो महाराज मेरे दूबळे पीरूं भेंट आई है। अर मैं तो कीं कोनी करूं, मैं तो मेरी कहाणी सुणूं सूरज देवता की। अर बा थे आ गया। तू कह मेरे पीर कोनी, अर तेरो पीर तो धांगड़ है, जद या सोने की ईंट आई है, गरीब का कने सोने की ईंट कठूं आई? मैं तो सासरे जिस्यूं, चाल तेरे पीर दिखाल के ल्या मन्ने तो। के महाराज, मेरे को पीर को सासरो, मेरा थारे ही आसरो है। अर मेरे साथ जिद ना करो, मैं कठे ले जाऊं थाने। के ना, मैं तो जीस्यूं सासरे, चाल के, तेरे बिना जाऊं कोनी, तू सागे चाल। तो रात ने आपके सुती ने नींद क्यों आवे? तो सूरज देवता दिन के उगा सृष्टि पर फिरे। तो बा कहे, सूरज देवता, अब के करूं? राजा तो तैं भरतार दे दियो मने, आस ही दे दी, पर अब के करूं, पीर कठूं दिखालूं, वो तो जिद कर गयो, मने मार देगो के, तो मने कुकरी पीर दे के। के तन्ने पीर देस्यूं रात खातर, एक रात को बासो है, 4 बजे तू मने उगणो पड़े, तो 4 बजे तू बठूं निकल आई के। छिपे बाद है नगरी बसा दूंगा और पीर दे दूंगा। के चंगा भाई, आज चालां तड़के चालां, आज चालां तड़के चालां, इयां करता करता सूरज देवता को हुक्म होयो कि आज लियाई तू, आज चालां आपां के। नहा धो गेर घोड़े पर चढ़ गया, छोरे ने ले लियो सागे, अर दोनों जणा चाल पड़्या। अब चालता चालता आथण हो गयो। के राणी, कितोक दूर है तेरो पीर, अजे गाम गोठ ही कोनी दिसे, कद चाल्या आपां? के महाराज, थोड़ो ही रहे अब तो। दिन छिप गयो, दिन छिप गयो न के राणी, दिन ही छिप गयो, कठे जीस्यां, नेड़े तेड़े गाम गोठ ही कोनी। के महाराज, वो धुआं सो निकले नी, वो ही मेरो पीर है के, वो ही गाम है म्हारो। तो के अब तो आ गयो नेड़े ही, चाल पड़्या। चालता चालता आगे जागे गाम में उतरिया। घोड़े पर हूँ तो आपके सामे ही आवे काका अर ताया अर माँ अर बाप अर भाई अर भतीजा अर भुरजाई। कोई के बेटी आगी, कोई के बाई आगी, कोई के बुआ आगी। तो सामे ही भाज्या आवे सारा ही आपके टाबर टीकर। के राणी, तू के मेरे पीर कोनी, तेरा तो पीर है पूरो के, दे दिखाण कित्ता कोड करे, कित्ता है सामे भाज्या अर काकी ताई अर माँ अर भाई अर भुरजाई अर कित्ता है तेरे, राणी तैं झूठ मार दी के। के राजा साहब, झूठ तो के मार दी, पण चलो आपां आ गया पीर गा मां, देख लिया तो अच्छो आपके 36 प्रकार का भोजन बनाया, अच्छा सूटिया गावे, अच्छा कोड करता फिरे सारा। भी कच्चीक राखां जवाई ने, कच्चीक राखां बनेई ने, ऊंचो ऊंचो ही राखां। सारा जना कोड करता फिरे। जद कह राणी, सो सासरो, अर तू पीपल के पेड़ पर जाके बैठी, अब मैं तो 10 दिन ठहरे के जाऊंगा, मेरे तो जी लाग्यो, मैं तो जाऊं कोनी। तो रोटी राटी जीम आज उठो कर लियो, बे लुगाई गीत राग करे बैठी। अर बींगे फिकर, बे राजा नट गयो, दिन उग गयो तो मैं के करूंगी? तो बीने नींद क्यां गया। ताई करता करता छोरे के चूंटिया बोडे, छोरे ने उथल पुथल करे, छोरो रोवे। के राणी, भाइयो क्या मेरो है? के महाराज, के रो, आपां धोक मार के कोनी आया। अर भाइयो तो रोवे, आपणे देवता का आपां धोक मार के आवां, अर जद वार है, अब के करूं, वो तो रह कोनी। के राणी, मैं तन पीसा दूं, आर के छोड़ दे, आपां घरे जाके सारो ही कर दिया। अर आपणे भाइयो सो जीसी अर आपां तो रेस्यां के। के ना महाराज, आपणे तो घरे चालो, मैं तो घरे ही जाके मारस्यूं, घरे ही जाके धोक मारस्यूं, मैं तो डरूं ही कोनी के। के राणी, इसो सासरो छोड़ के कोन जाईजे मेरूं तो। के महाराज, दूसरो और आ जीस्यां। आपां ने बेटो पालनो है, बेटे बिना कोन सरे, पीर बिना मने सर जीसी। पीर तो मैं फेर आ जीऊं भी, मेरो छोरो ठीक हो जानो चाहिए। के राणी, पीर हूँ बेटो प्यारो है कां? पीर हूँ बेटो प्यारो है, राजा साहब, आपणे घरे चालो। तो छोरे ने रुणावे ही रुणावे, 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 4 बज गया। 4 बज गया ना बीन तो ठा भी अब सूरज उगेगो, बा तो लेके निकल चाली, आपको हार हो जो काढ़ के छोड़ गई। अर बो भूल गयो घोड़े को ताजणो। चाल पड़्या, चाल पड़्या ना कांकड़ू निकल्या, दूसरो गांव आए तन सूरज तो निकल गयो। सूरज निकल गयो ने कह, ले राजा साहब, मेरो तो हार कोनी, मैं तो हार लिया के दियो मेरो तो, के मैं तो कोन जाऊं अबे बिना हार। के राणी, तने एगा दो करा दियो, बिसे सासरे में हार कठे जाए, एगा दो बई करा देसी, तेरा हार चार बन जी। अर कोई नी, अब काल आस्यां जद आपां ले जीस्यां, जिद ना करे, अर आपां अब पुठा कोन जावां। के ना महाराज, मैं तो आ बैठी। तो रात तो मने रहण कोन दियो, और अब तू का पुठा जाओ? के ना, मेरो तो हार लिया दियो। तो बा तंट के बैठ गई, जिद कर लियो। राजा चाल्यो पुठो गयो तो बटे कोई न कहीं आकड़े की डाली हाले, ताजनो पड़्यो कोई झाड़ के परे, आकड़े की डाली पर हार टंग रियो। वो हार ही लियायो, अर वो ताजनो ही लियायो। आगे कह राणी, ओ के करियो तैं, बठे तो गाम ही कोनी, अर कीं कोनी, अर साची कही तू, तनै तो कीं है तो हुंदर तेरे में के तनै ठा है, जद तैं मनै पूठो घाल्यो नी, कुण ताजणो द्यो, कुण हार द्यो, बठे तो कीं होई कोनी, बन उजाड़ पड़ी है। के महाराज, सूरज रोटियो काढ़ती, सूरज रोटिये का व्रत राखती, सूरज देवता की पूजा करती मैं। अर रात ने सूरज घरे आवे जद मने रात वासे वो पीर वासो सूरज देवता दियो। दिन में तो सूरज उगे, ना उगे तो जगत में अंधेरो हो जे, जद वो मने पीर कूकर दे, जद रात रात पीर दियो, जद मैं छोरे ने चूंटिया बोड बोड रुणायो, फिर थाने काढ़ के ल्याई। अर अब थाने पूठा मैं जद घाल्या, अर मैं जद छोड़ गया, ये भी मनै तड़के और ना संताओ के मने रोज की पीर वासो कठूं दिखालस्यूं मैं। जद मैं थाने ओ चांस दिखाल्यो, महाराज सूरज देवता रचना रचाई, सूरज देवता ही मने पीर दियो, मेरे को पीर को सासरो, राजा तेरो ही आसरो। तो आ भाई सूरज देवता की सूरज रोटियों काढ़ो, जद आ कहानी है बेटा, सूरज रोटियों काढ़न आ कहानी सुन ले करो, और मेरो वीडियो थाने अच्छो लागे तो शेयर करो, लाइक करो, मेरे चैनल सागे सारी माता बहन जुड़ो। राम ही राम।